संगवारी हो, ऐसे होइसे कि ओकर स्वागत ला बड़ा अच्छा से करना रहिसे। तो फिर से बेचारी कंचन ला बाहर भेज दीस, अब आही कंचन फिर से। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो आज कंचन बहिनी से मुलाकात होइस हवय, और जैसे कि आप मन हमर पिछला ब्लॉग में देखे हो, तेज भाई के स्टूडियो में गे रहे हो, तो फिर आए हवय, तो बस ओकरे ही पार्ट है। तो आज जानथन कंचन के बारे में। तो कंचन, तोर से ये जानना चाहबो बहिनी कि संगीत के शुरुआत कब ले करे हो? संगीत के शुरुआत दरअसल जब मैं छोटे रहूँ, नानचुन रहूँ, गात रहूँ इसमें, जैसे आप भी हो बाथरूम सिंगर, बस इसमें मोर शुरुआत हुई। हाँ, तो ऐसे कोई बड़े कलाकार ला पहली सुने नहीं हो, फॉलो नहीं करे हो मतलब? बचपन से फॉलो नहीं करे हूँ। एक समय के बाद जब मैं सीखना शुरू करे हूँ, तब फॉलो करे हूँ। अच्छा। और पहले तो जो अच्छा लगे, वोला गात रहूँ। और जैसे कई झन के रहिथे ना कि पारिवारिक, मतलब फैमिली बैकग्राउंड से भी रहिथे म्यूजिक के, तो ऐसे कुछ तो नहीं रहिसे कि रहिसे? और साथ ही एक दुखद चीज है कि मोर परिवार में कोई म्यूजिक प्रेमी तो सब होता है, बिना प्रेम, मतलब बिना संगीत बिना संगीत, हाँ, सब रहिथे। जैसे कि है ना बाथरूम सिंगर, हाँ। तो इसमें सब झन रहिथे, लेकिन फैमिली में ऐसे बैकग्राउंड नहीं है मोर। अउ चलो पढ़ाई लिखाई के बात करथन, त कॉलेज जाए के मन लागथे त नहीं होने तो? कॉलेज में गए हूँ, मैं ग्रेजुएट हूँ, लेकिन वो 3 साल के ग्रेजुएशन, मतलब 3 साल की जो टाइम रहिसे, ओमे मैं मुश्किल से 15 दिन क्लास गए हूँ। काबर कि वही समय, जैसे कि मोला मालूम है भाई, वही समय तोर जो करियर है वो हाई पीक में रहिसे, बहुत सारे सुपरहिट गाना देवत रहे, जो समय कॉलेज के समय ही शुरू करे। कॉलेज के समय नहीं। कॉलेज के बाद लॉकडाउन से शुरू करे। अच्छा। लॉकडाउन में तो मोर ग्रेजुएशन हो चुके रहिस, अच्छा, मैं पीजीडीसीए करत हूँ। हाँ, हाँ। तो लॉकडाउन के बाद से शुरू होइसे मोर म्यूजिकल इंडस्ट्री वाले जर्नी। अच्छा। बाकी सीखना तो जब मैं सेकेंड ईयर में रहूँ, तब से शुरू हो गई। अउ ना, तोर एक ठन गाना बहुत ज्यादा, बहुतेच ज्यादा प्रसिद्ध है भाई। अब वो कौन सा है, वो तेला तहीं बताबे। सोन के नथनी नोनी, सोन के नथनी। तो सोन के नथनी है ना, बहुत ज्यादा, बहुत झन रील्स बनाथे, बहुते झन। पर एक चीज पूछना चाहत हूँ, सोन के नथनी में तय कभी रील्स बनाए कि नहीं? बिल्कुल बनाए हूँ। आप मोर इंस्टाग्राम आईडी ला प्रोफाइल चेक कर सकते हैं। अउ महू बनाए रहे हूँ, अउ अच्छा रिस्पॉन्स घलो मिलिसे। ये गाना ना बहुत ज्यादा प्रसिद्ध है, अउ एकर बर बहुत बहुत शुभकामना हेबे, अउ ऐसने ही सुपरहिट गाना अउ देवत रहो। हमर छत्तीसगढ़ी जोन गाना हेबे, कई शब्द ना इतना अच्छा लगथे कि वो बार बार मन में गूंजत रहिथे, है ना? हाँ। तो अभी ना एक ठन ना बहुत सुंदर सौम्य से एक ठो गाना अभी आए हेबे, तो वो गाना ना इतना मस्त लगथे सुने में, तो दो लाइन गुनगुना दे। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे। अउ तोर गाना ला सुन के भगवान इंद्रदेव भी प्रसन्न होके बने वर्षा करे, अउ हमर जोन किसान भाई मन हेबे, ओकर खेती किसानी के काम हा सरलगहा आगू बढ़े, यही हमर शुभकामना करत हन। तो अउ भी गोठ बात करबो, लेकिन अब मैं हा कंचन नोनी के जो ब्रेक रहिस, ओमा मैं हा ओकर से समय लेहूँ, अउ बात करबो संगवारी हो। अभी ब्रेक से हमन हा जात हन। ठीक है, बाय बाय। ले तो मम्मी, जानना चाहत हूँ, तोला खाए में का पसंद है? चाइनीज बोले तो। ऐसे का? अउ हमर छत्तीसगढ़ी तिहरहा रोटी पहली बता। अरसा। अउ जेन खट्टा साग होथे ओमा? जिमी कांदा। अउ भाजी? हाँ, छत्तीसगढ़ लाल भाजी, पालक भाजी, करमुंदा भाजी। अउ वो हार? हाँ, मतलब वो सीजनल है ना, तेकर से नहीं पूछा तो सीजनल है। हाँ, मतलब वही जो जो अभी ध्यान में रहिसे, ओला मतलब बुहार भाजी पसंद है, पालक भाजी पसंद है, लाल भाजी, करमत्ता भाजी, करमत्ता भाजी बहुत ज्यादा पसंद है। और जल्दी बन जाथे ना, तेकर से देख कैसे शॉर्ट नहीं कहना चाहत। जल्दी नहीं बने, टेस्टी होथे। अच्छा, तो कंचन नोनी ला ये सब चीज अच्छा लागे संगवारी हो, तो मैं कंचन ला बोलूँ, आबे नोनी, मैं बिल्कुल खवाहूँ जो जो चीज तोला पसंद नहीं है, काबर कैप्चर तो कर ले हूँ मैं, है ना? और बहुत बहुत शुभकामनाएं है तोर आगे के भविष्य बर, अच्छा अच्छा गाना लेके आओ। तो बस मोर चैनल बर कुछ कहना चाहत हस संगवारी मन ला? दीदी के चैनल है आरजे रिचा दीदी। आरजे रिचा। नाम बस सीख गए, बस आरजे रिचा दीदी में जाओ। यस, आरजे रिचा दीदी के चैनल है, तो आप मोर चैनल ला जरूर लाइक करो, सब्सक्राइब करो। ऐसे जो भी, जैसे भी कोई भी आथे, मतलब वैसे हमर कलाकार दीदी कर के ब्लॉगिंग करथे। और मैं हा अपन चैनल में कंचन, शादी ब्याह हे, ओकरो मन के बना के संगवारी मन ला दिखाथन। अउ कई ठन चीज अइसे नंदावत हे, तेनो ला चाहत हूँ कि हाँ, अवइया पीढ़ी ओकर बर मैं संजोगत हूँ अउ चैनल के माध्यम से सब झन देख सकत हे। अउ बीच बीच में कहीं कुछ बना के भी दिखात हूँ, ताकि जैसे हमर कंचन मम्मी जैसे हे, आप कहीं रेसिपी भुला जाही तो दीदी चैनल ला सुरता करके वो रेसिपी ला, आप रेसिपी बना हाँ, रेसिपी भी बीच बीच में डालत रहिथों, लेकिन कोशिश करूँ कि एक नया चैनल रेसिपी के अलग से जो छत्तीसगढ़ी हमर मन के व्यंजन हे ओकर बारे में बताओ। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद कंचन मम्मी ला। धन्यवाद आपका भी। ये लव का, लव मैरिज का, लव करके अरेंज। हाँ, तो बहुत बढ़िया, तो लगी मुझे। Thank you. ठीक है, बाय। Bye bye. Take care. Bye bye.